presented by RTK Music. Gold Recording Studio, Roxor. माथा भइल बाटे भारी काम चढ़ल बा कपारी हो भौजी करी कवन उपाय हमरा कुछो ना बुझाए हो भौजी। माथा भइल बाटे भारी काम चढ़ल बा कपारी हो भौजी। सैया कइल पालन फल चैत के हम गेहूं काटब खेत में बैठ के। सैया कइल पालन फल चैत के हम गेहूं काटब खेत में बैठ के। पहुंचाई के तनिया बैठ के हम गेहूं काटब खेत में बैठ के। Presented by RTK Music. खेती बाड़ी काम कोई न गावे काटे के छोड़ा हमरा बनहु न आवे। एगो सारी आइल तो एगो जाला छूट हो भीतर बाहर करता निजी घुट घुट हो। कहले अब की बेर धर तू सहित के कहले अब की बेर धर तू सहित के हम गेहूं काटब खेत में बैठ के। कहले अब की बेर धर तू सहित के हम गेहूं काटब खेत में बैठ के। पहुंचाई के तनिया बैठ के हम गेहूं काटब खेत में बैठ के। तोहरे पखाली एगो करी विश्वास कहले कि काम मिलल बाटे बड़ी खास। बड़ा परदेसी तू तो परवे सपिया मन कर चल जाइयो कसरे की उहाँ चलत काम एगो हित के उहाँ चलत काम एगो हित के हम गेहूं काटब खेत में बैठ के। पहुंचाई के तनिया बैठ के हम गेहूं काटब खेत में बैठ के। Gold Recording Studio, पंचमुखी चौक, कलवारी।